दादू रिपोर्ट वासिफ आज़ाद सोमरो दादू तहरीक लबैक पाकिस्तान ज़िले दादू जे क़यादत पारां DHQ अस्पताल जो दौरो। दादू अस्पताल जी इंतज़ामिया मुकम्मल करप्ट थी चुकी है। अरबे रुपयनि जी बजट आख़िर काॾे थी वञे, कोई पुछण वारो न आहे। ग़ुलाम मुस्तफ़ा कादरी दादू अस्पताल जे MS अमजद मस्तोई खां दादू जी अवाम तंग थी चुकी है। अवाम पारां अमजद मस्तोई जे इस्तीफ़ा जो मुतालबो कियो वियो आहे। असां दादू जी अवाम सां गॾु आहियूं। ज़ाहिद हुसैन रिज़वी अस्पताल के संभालींदड़ कर्नल चयो आहे त अस्पताल जो अमलो करोड़नि रुपयनि जूं दवाऊं चोरी करे पियो। दादू हेडक्वार्टर सरकारी अस्पताल में न पाणीअ जो पीअण जो पाणी, न दवाऊं, न वॉशरूम, न पखा, न ई बेड आहिनि। मरीज़नि खे सख़्त मुश्किलातुनि सां मुंहुं ॾियणो पवे थो। अरबे रुपयनि जी बजट हूंदे 20 सालनि खां ज़िले अस्पताल जी निज़ाम बहाल न थी सघियो। करप्शन जा रिकॉर्ड क़ाइमु थी विया। MS अमजद मसोई जी गुंडागर्दी सबब सहाफ़ियुनि ते कूड़ा इल्ज़ाम लॻाए पुलिस जी मिली भगत सहाफ़ियुनि मथां कूड़ियूं FIR दर्ज कराए छॾियूं। MS अमजद मस्तोई आख़िर कहिड़े सियासी भोतारनि जी चापलूसी थो करे जो केरु पुछण वारो न आहे। अस्पताल में बिजली हूंदे भी लेबॉरेटरी जो निज़ाम तबाह आहे। मरीज़नि खे टेस्टूं ऐं दवाऊं ॿाहिरां वठण ते मजबूर कियो वञे थो। 7 डॉक्टर हुजण बावजूद भी ज़िले अस्पताल दादू में सिर्फ़ 7 डॉक्टर मौजूद आहिनि। बक़ाया डॉक्टर पंहिंजी प्राइवेट क्लिनिकूं हलाए रहिया आहिनि। सरकारी डिस्पेंसर भी वीज़ा ते कोई पुछण वारो न आहे। आख़िर अस्पताल खे अहिड़नि गुंडनि हवाले छो कियो वियो आहे। तहरीक लबैक पाकिस्तान मुतालबो कियो आहे त MS अमजद मस्तोई खे बरतरफ़ करे खेनि इंक्वायरी कई वञे, न त अवाम जे तर्जुमानी करण जे लाइ तहरीक लबैक पंहिंजो जल्ला अमल तयारु कंदी। तहरीक लबैक पाकिस्तान ज़िला दादू अस्पताल हिते आयो आहियां, उते बेतहाशा दवाऊं चोरी थी सघे जंहिंखे रोकण की कोशिश करी पिया। उन में कुझु रुकावट आहे। जिंदाबाद जिंदाबाद अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अॼु तारीख़ लबे पाकिस्तान ज़िले दादू जी तरफ़ां ऐं तरफ़ां हिन ज़िले दादू जे अस्पताल जो विज़िट कयो, जिते असां मरीज़नि सां मिलियासीं। काफ़ी कुझु मरीज़नि जूं शिकायतूं बि साम्हूं आयूं। इलाज हिते थिए थो, हितां जे मरीज़नि खां मालूमात मिली इलाज थिए थो, पर कुझु दवाउनि जी कमी आहे। प्लस में ही शिकायत साम्हूं आई त हिते मरीज़ तमामु घणा आहिनि, बेड ऐं अमले जी तमामु कमी आहे।